देख रजनी, किस्मत के खेल भी अजीब निराले। जिस इंसान नै आपां जाणदे नहीं, पहचाणदे नहीं, वो किस तरह अपणा हमसफर बण ज्या है, आपां नै बेरा ही कोनी लागता। यो शादी का बंधन ही इसा होवै है, जो एक दूसरे नै बांध के छोड़ दे। के बात होगी रजनी? जब तै आपां आए हां, सिर्फ मैं ही मैं बोलण लाग रहा हूँ, तू कोई जवाब भी नहीं दे रही। शायद कोई परेशानी, इस घर में कोई अच्छा कोनी लाग्या के तन्नै? ऐसी कोई बात कोनी। एक बात बताऊं रजनी? यार, आपां पति पत्नी हां। तो पति पत्नी है, इसका मतलब न्यू थोड़ी है कि आंदे ही। मैं सिर्फ बात करण लाग रहा हूँ तेरे तै, पूछण लाग रहा हूँ, कुछ जवाब तो दे ना। तो के जवाब दूं मैं, जद मेरा बात करने का मन ही कोनी कर रहा। मन ना कर रहा? अगर कोई दिक्कत परेशानी है ना तो मन्नै बता। इब तेरी परेशानी, मेरी परेशानी न्यारी न्यारी कोनी, आपां दोनों मिल के उनका सॉल्यूशन करांगे। सब कहण की बात होवै है, कोई किसे की मजबूरी में कोनी खड़ा होंदा है। अर जे मैं तमनै इब्बे मजबूरी बता दूं ना अपणी, तो तम इब्बे के इब्बे बखेड़ा खड़ा कर दोगे घर में। यार, मैं बखेड़ा खड़ा क्यों करूंगा? कोई बात है, मैं उसनै हल करण की कोशिश करूंगा। मन्नै कोई हल कोनी करवाणा, बस तम अपणे काम तै काम राखो। तो यार, इतना ऊंचा तो ना बोलै, माँ बापू बाहर बैठे होंगे, जै उन्नै सुण ली तो के सोचेंगे भाई? तो सुणन दे नै, मेरा क्यों दिमाग खराब करण लाग रहा है? एक बार तो एक तो ना मेरै हाथ ना लगाओ, तेरे तै 20 बार कह दी मन्नै या चीज। तो क्यों ना लगाऊं यार, किसके धोरै जाऊं? हक सै मेरा, इस माथे पर सिंदूर लगाया मैंने तेरे। तो माथे पर सिंदूर लगाया, इसका मतलब यो थोड़ी है कि हाँ तू मन्नै नोचण आ जागा इब्बे। किसी बात करण लाग रही है? एक जिस्म का ही प्यार होया करै, रूह का भी होया करै, जो एक पति पत्नी के बीच में होणा चाहिए। मैं तेरे तै प्यार नहीं करती। प्यार कोनी करती? तो फिर शादी क्यों करी? मजबूरी में आके। मैं नाराज हूँ इस शादी तै। मजबूरी? मैं किसी और तै प्यार करूँ हूँ। किसी और तै प्यार करै है? अर ब्याह मेरे गेल? के मतलब है रजनी तेरा? यो के करया राहुल तन्नै? कर लिया तेरे गेल ब्याह। अरे तू कर लिए ब्याह। मतलब? मतलब के? तेरे घरक्यां नै कह दे अक मैं ब्याह कर ल्यूंगी। अरे रजनी, मन्नै तेरे पे विश्वास है, ठीक है? अक तू मेरी है अर मैं तेरा हूँ। राहुल, मन्नै बस तेरे तै याही उम्मीद है कि तू सारी जिंदगी न्यू ही रहेगा, कदे भी बदलै कोनी। हाँ, क्यों बदलूंगा यार? जब तू मेरे तै प्यार करण लाग रही अर मैं तेरे तै प्यार करण लाग रहा, तो फिर बिछड़ने की तो कोई बात है कोनी। मन्नै कदी भी नहीं सोचा था कि तेरे नाम का सिंदूर मेरी मांग में भरा जाएगा। आज मैं इस चीज तै बहुत ज्यादा खुश हूँ, मेरी खुशी का कोई ठिकाणा कोनी। ठीक है, अर तू ना न्यू ए राजी रहिए, कदे भी है ना जो दुख आवे उसनै तो हंस कै टाल दिए। क्यों, मैं तेरे गेले हूँ यार। बस ये थोड़े दिन के मतलब जो धोखे की शादी है ना, करनी पड़ेगी। वो बात तो मन्नै बेरा है, लेकिन तू टेंशन ना लेवे, उसनै तो मैं हल्के से भी भाव कोन दूं। बस इतना तो मन्नै तेरे पे विश्वास है। चल। ठीक है। रजनी। हाँ माँ। यो के है? यो सिंदूर। हाँ, तो मन्नै दिखै है, लेकिन क्यां तै ला राख्या आड़ै? मन्नै थारे तै कही थी कि मैं जिस छोरे तै प्यार करूँ हूँ ना, मेरी उस गेल्या शादी कर दो। इब थमनै नहीं करी, तो मैं अपणे आप करी आई। देख के माच माच के बताण लाग रही, तेरै बेशरम, शर्म आवै तन्नै? तेरा रिश्ता कर राख्या, उन्नै के जवाब देंगे? तो रिश्ता कर राख्या तो कर दो शादी, मैं के नाटूं हूँ? अर यो रे? पहला हक उसे का बणा था, इस करके मैंने उस पर मांग भरवाई है। करया ही काला मुंह, है ना? किते काला मुंह कोनी करा मैंने, ठीक? बेटी होंदे क्यों ना मरगी, ये दिन कोन देखणे पड़े रे? देख माँ। के सै यो? यो शादी करी है मन्नै। क्या शादी करी है? तन्ने जान तै मार दूंगा मैं। मार दो जान तै। रुक जाओ। जबान लड़ावै। पागल हो के, मारण लाग रे अर चिल्लाण लाग रे, पड़ोसियां नै बेरा लाग जागा। अरे बेहूदी रांड, के कहण लाग रही है? गाम में या मांग भरवा के आई, गाम में कोनी देखी किसे नै या? दिखी तो सब नै सै। के गलती होगी थी म्हारे तै? के कमी म्हारे लाड प्यार में? थारे लाड प्यार में कोई कमी कोनी, लेकिन तमने मेरा प्यार कोनी समझा। इब या शादी मैं थारी मजबूरी तै करण लाग रही हूँ, ना कि अपनी खुशी तै। मैं छोरी नै जान तै मार दूंगा, समझा दे इसनै। पागल बात करो के, जब न्यू कहण लाग रही है अक मैं उससे तो ब्याह कर लूंगी। देख किसी बेहूदी बात करै है, अरे ब्याह कर देंगे, या गाम में का आई है, इब या बाहर लिकड़ गी फेर भाजैगी। कित्ते कोनी जा या, जार नै तो घर नै कोनी आवै। अर मैं न्यू कहूँ सूं तमनै, उन तै बोल बतला के ना गोद का प्रोग्राम कर दो। हाँ, कर दे प्रोग्राम गोद का, उड़ै जाके कांड कर दिया तो रे। कोनी करै, ब्याह देंगे, ममता पड़ जाएगी घर में अर बसा लेगी। बोली बोली बात ना करो। गेर दी इसनै ममता, इस छोरी नै है ना मेरी गाम में नाक कटवा दी। कित्ते नाक कोनी कटवाई, किसे नै बेरा है, अक या कित तै आई सै अर के करया है इसनै? नाक ना कटवाई बे। इसा इज्जतदार आदमी था मैं गाम में। मन्नै बेरा है इज्जतदार थे आप, अर खूब इज्जत सै आपकी, मानू हूँ मैं इस बात नै। घर की बात घर में सही बे। तू भी एक काम कर, ध्यान राखिए इसका, या घर तै बाहर नहीं आनी चाहिए। या कोनी जा, मैं कहण लाग रही, कोनी जा तो कोनी जा। ठीक सै। बेलखणा आदमी। कितने चाह थे रजनी मेरी माँ के, वा बीमार रहा करती, सोच्या करती कि अपणे बेटे नै ब्याह के बराबर का कर दूंगी। मन्नै भी न्यू सोची थी, शायद इससे तो मेरी माँ खुश होवै, लेकिन कोई ना, अगर तेरी जिंदगी में कोई और है तो तू उस गेल खुश रह ले। मैं घर आळां नै बता दूंगा कि इसनै भेज दो आड़े तै, या मेरे गेल बिल्कुल भी रह के राजी कोनी। मतलब तू मन्नै बदनाम करणा चाहवै है? इसमें बदनाम की कित तै होगी यार, सच्चाई तो उनकै आगै बताणी पड़ेगी मन्नै। सच्चाई बताणे की कोई जरूरत कोनी। जिब तक अगले की तैयारी ना होवै, मैं इसे घर में रहूंगी। अर तन्नै किसे तै बताण की कोई जरूरत कोनी। जे तू किसे तै बतावैगा तो तन्नै बेरा है ना तेरी माँ का, हार्ट की प्रॉब्लम है उसनै। जे उसके आगे सच्चाई आवेगी तो तू ही देख उसका के होगा। तो मैं न्यू ही चाहूँ हूँ कि मैं इसे घर में रहूंगी इतने तक, और बाहर किसे नै या बात बेरा कोनी लागणी चाहिए। अजनबी बन के एक छत के नीचे दो इंसान नहीं रह सकते, इस बात का तन्नै बेरा है। बाकी मन्नै मेरी माँ की खुशी खातर यो काम तो करणा पड़ेगा। ठीक सै, मैं जाऊँ हूँ, तू आड़ै सो जा। जावै कित? अभी एक बेड शेयर कर सकै है, तू परै ना पड़ जा, मैं नू ना पड़ जाऊंगी यार। बाहर जागा तो मेरी बेइज्जती होगी कि पहली रात नै बाहर काढ दिया। ना रजनी, इतना खुदगर्ज कोनी मैं। मेरे पे या चीज ना तो देखी जा अर ना मैं कर पाऊंगा। हाँ, उनकै आगै मैं कुछ भी झूठ बोल दूंगा, अक मेरा नू हो गया था, कुछ भी, लेकिन आड़ै रह कोनी सकता। समझण की कोशिश कर, तू लेट जा। केपी, बाहर क्यां सुत्या है? बस भाभी, नू ए, इब्बे उठ के आया था मैं, वा उठी कोनी थी, मखा क्यों डिस्टर्ब करूं उसनै इब्बे। झूठ ना बोलै केपी, मैं 2 घंटे की उठ रही हूँ अर तू उरे ही सुत्या है, के बात होगी? ना ना, किमे बात कोनी भाभी, इसी तो आपनै नुए लागै है। फिर मन्नै नुए लागै तो भीतर सो जांदा। भाभी, तन्नै तो सारी बातां का बेरा है, मन्नै आदत सै बाहर सोण की। आँख थोड़ी जल्दी खुल गई थी आज, जद आड़ै आके लेट गया। कोई ना, वो तो चल, चा ल्याऊँ के बणा के? चा तो भाभी पाछै बणाइए, पाणी गरम होणा है तो पाणी घाल दियो, मैं नहा ल्यूंगा। नू है उसनै फेर मोड़ै भी तो लेके जाणा है, आप उसनै तैयार कर दियो, ठीक सै? ठीक सै। जगा दियो और उसनै भी। उठ लो नै, सुते रहोगे के? सुते रहणा, तन्नै बेरा कोनी, वारी ते सोया हूँ। चा बणा ल्यूँ के? बणा ले चा। बहुत बढ़िया भाई, चाय बना ल्याऊं अर जड़ में बैठ गी। फिर के हो गया, 2 मिनट बैठ गी, सारा घर का काम कर दी, सांस ले लूं 2 मिनट मैं भी। मैं इतनी जल्दी क्यों उठा दिया? सोण दे रे, तन्ने बेरा कोनी, 2 बजे लेट्या था मैं। सही कहो, आप रात में 2 बजे सोए थे, मैं तो 7 बजे की सूती हूँ अर इब उठी हूँ। बेरा मन्ने, तू मेरे ते भी लेट सोई थी और उठी भी क्या बजे है, इस बात का ही बेरा है। नाराज क्यों है यार तू? पर इब क्यों बैठ गी, कर ले क्यों काम धंधा? मैं तो काम धंधा ही कर लूंगी। मैं न्यू कहूँ थी, वो केपी बाहर सुत्या था आज, ये भी उनका नया नया ब्याह होया है तो। बाहर सुत्या था? और मैं तो कई देर की उठ रही हूँ। बाहर क्यों सो गया फिर वो? के बेरा, ये बात मेरी समझ में ना आई, कुछ ना कुछ तो बात हो रही उनके बीच में। बोले भी किमे न्यू ही था टक टक नै, भाभी उसने कह दी, बोल्या, मगर तेरे कहने में क्या दिक्कत है? ब्याह का पहला दिन था और वो बाहर सुत्या है। बाकी बेरा कोनी भाई, के माइंड में होगा। बूझण जोगी भी कोनी आपां तो। लगा ले अगले मन में किमे और, हम बूझ के बैठ जावां, कहेंगे थमने बड़ा दिखे है। वा भी है, फिर मेरे ते सुबेरे भी जब मैं उससे बात करूँ थी, न्यू ही करे था टक टक नै, फिर मोड़ खातर भी न्यू बोला, तू कह दी भाभी। तो तू एक काम कर, वा जो रजनी है, उसते बूझ लिए बात बात ते, वा बता देगी। बूझ तो लूंगी, फिर के भरोसा अगली उल्टी बोल पड़े। अरे, तन्ने के लेना देना। बात बात में पूछने की बात कहूँ मैं तो। मैं तो पूछ लूंगी। हाँ, फिर भी न्यू बेरा तो पाटा के। इनका ब्याह ने एक दिन होया है, ये काम पहले ही हो लिया। अरे अपना लगा था मेरा दिमाग का कोनी बेरा। ये डाल के के बात कह दी उससे। सै भी तो इसा ए हो। अब के बेरा इसने उस तै कही, उसने इस तै कही। तो तू बेरा पाटेगी जब बेरा पाटेगा। ठीक सै, बना ल्यूंगी चाय। बना ल्यूं के, अगर ये उड़ै जाके आवेंगे तो ये बटेऊ सटेऊ भी सारे जा लिए। हाँ, वो चले जांदे आप इनके गेल, केपी गेल। मैं जांदा अच्छा लगूंगा? तो ये जितने आपने बेरा इसके यारे प्यारे हैं, सारे गए अपने कामां पे। और यार है, इसका खास यार है। कौन? वो संदीप है। वो जांदा अच्छा लगेगा? ओड़े तो वो सारा है, अगले और मजाक उड़ावेंगे, आगे भेज्या तो हमने रिश्तेदार। ओड़े जाओ जी, ओड़े जाओ, शुरू में तो मजाक ही उड़ावेंगे। वो तो उसने बिठा और लेंगे, उरे बैठ जा तू तो, वैसा काम करवावेंगे उस पर। उससे के राजी रहेगा भी। अरे, आप चले जियो, सुथरे कपड़े कपड़े पहर कर, न्यू सोचो भी यार, घर में आदमी आए, रिश्तेदार आ रहे। तो तू भी चल ना फिर। मैं तो, हैं? मैं के चाल दी अच्छी जमाए रौनक लाग जाए फिर अगले। लाग ली, ठीक सै, चल आऊं मैं। बुरश बरश तो कर लूं मैं, चाह तो ले आओगी तू। नहीं तो कम हो गए, सारे देखिए कुकर खिंडी पड़ी है। अरे कटवाणी सै या। कटवाणी तो सै, एक बात तो सै मानस, कसूता है तैं भी। तड़के ही ठा के तो मन्ने खेत में ले गया। अरे पूरा पराल ना सामो, कटवाणी सै। तू न्यू भी सोच, ब्याह ने एक दिन होया है, नई नई बहू आई सै, अब उसने फेर मोड़े भी जाणा है। तू भी सोच ले थोड़ी सी। 10 लाख रुपया माल पड़्या है। हाँ। कोई जलदा बलदा सींग गेर गया, के होगा? तो और किसे ने भी ल्या के करवा सको हो, मेरे ने सेती राखणी जरूरी सै। लुगाई ने सौ काम हो घर में, लेणा देणा, बांधणा जुड़ना। तड़के उस बहू का किमे ना करूंगी, कोथली वगैरह बांध दिया करे, सुबह बस जा करवा, तो पाछे के कहेगी उसकी माँ मन्ने? अरे कौन से 5 घंटे ला दिए मन्ने, 1 घंटा होया तन्ने खेत में आई ने, और 10 मिनट में घर ने पूग जांगे। कौन से तू पलोथने बांधेगी? पलोथने कोनी बांधू, फेर मोड़े जाने जो जोड़े भी देणे पड़्या करें, पल्ला भी बांध्या करें, उसने लाड कोथली बोल दिया करे सैं। ये लाड नहीं करूंगी ना तो तड़के बहू सर पर चढ़ जाएगी। सुणो पुराणी की। 10 मिनट पाछे कौन से सूंड निभा लिए, देखूंगा कौन से ट्रक बांधेगी तू। किसी बात करो तमी, ट्रक कुण बांध्या करे है, बेटी आला बांध्या करे है, और मेरा बहू जागी, मन्ने बस ठीक सै किमे फल फ्रूट बांध दूंगी, थोड़ा चूरमा बांध दूंगी। खेत में आगी जी जोर पड़ गया तेरे। खेत में आई कोनी के, सारी उम्र खेत में काढ़ी है मैं तो। कदे सुख ते टुकड़ा खाण दिया ना तो, इब धार काढ़णी सै, इब ताता पाणी कर, तावली रोटी ल्याइए, ना रोटी ल्याऊं तो आंखां दिखाओगा। मन्ने मेरे खातर करया है के, थारे खातर लाग रहा हूँ मैं भी। अच्छा, यो थारा म्हारा भी हो गया इब, है? ये बहू आगी, तने न्यू बेरा रोटी पोण आली आगी, ये मेरी के जरूरत सै? मार दो रैपटेर कह दे, चाल किते। चाल घर ने, फेर न्यू कहेगी मन्ने वार करा दी। ओ, यो ताता तावड़ा भी मेरे पर, अर यो भी सारा खोट मेरा है। रजनी, तैयार कोनी होई? तैयार होई खड़ी तो हूँ। तो या साड़ी तो तू कल भी पहर रही थी, घर नै जाओगी सुथरी ढाल, और पहर लेती साड़ी इतनी धरी। मन्नै नई नई साड़ी पहरण का कोई चाह कोनी, ठीक है? अर अपणे घर नै जाण लाग रही हूँ, किसी और के घर कोनी जा रही। उन्होंने मुझे पहले भी देख रखा है, मैं कैसी हूँ कैसी नहीं। नू तो मन्नै भी बेरा है अक तू उननै देख राखी है, फिर भी नया नया ब्याह होया है, पहरण ओढ़ण का शौक तो होए है। ना तो मन्नै कोई ब्याह का चाह अर ना कोई मेरे इसे शौक है। तबीयत तो ठीक है तेरी? मेरी तबीयत नै के हो रहा है, मैं तो ठीक हूँ। बोले तो इसे ढाल है, जणो तो किमें हो रहे हो। के बोलण लाग रही हूँ मैं? सही तरीके तै बात कर रही हूँ, रास कोनी आ रही के? ना, म्हारै तो रास आगी, जा बाट देखै वो, तैयार हो रही है तो जा। बेबे, वार करवा दी यार, धुंध धुंध पड़ै है। कोई बात ना, अपणे पै तो गाड़ी है, आराम तै चाल पड़ांगे। अर दिक्कत तो कोनी किमें? ठीक है बेटा, आराम जाइयो, हाँ? ठीक है बाबू। ले, किमे पीसे दो मन्नै, बालकां नै देऊं। ये तो बटेऊ नै दे दे। इतने की जरूरत थी जी? कोई ना बेटा। ले बेटे। ले, ये संदीप। ले से। मौसी, घणे हैं, 10 रुपये दे दो। अरे ले बेटा, बात कोनी बेटा, थोड़े से, ये 10 भर के हैं। तू पहले हम ना तो, ये तो रोज आवेंगे। अच्छा जी, चालां फिर। ठीक ठाक रहियो बेटा। ओ माँ। हाँ। मैं नू कहूँ थी, मैं खेत में घूम आऊँ एक बार, गई कोनी। सारा दिन हो गया बेटी, तू के सोचै थी, तू जा आंदी फिर। तो कोई बात नहीं, इब चली जाऊंगी। बाबू, मोटरसाइकिल की चाबी कित है? चाबी तो बेटा कोनी, पर बता तू या बात, मंगा लियूं बाइक में। अपणा खेत में घूम लियो। ना ना, मन्नै तो अपणे देख के आणे हैं खेत। चल तो कोई बात नहीं, एक काम कर, गाड़ी में चाल पड़ां आपां, आ जाओ। ना बेटा, रास्ता खराब है, बाइक के जाओगी उड़ै। कोई बात नहीं, फिर बाइक का जुगाड़ देख लो, हो जा, हो जा तो। ले दे उनकी। कोई ना, घूम आवेंगे बाहर। और के? अरे बेटी, देख, जो संस्कार मन्नै दिए हैं ना बेटा, पूरे उतरिए खरी उन पे, हैं? एक काम कर संदीप, तू आड़े रह जाइए थोड़ी देर, हम जा आवां, होक्का पाणी आड़े पी लिए इतणे। कोई बात कोनी भाई, पर तकाजा करके आइए। चाली चाली जाण लाग रही रजनी, के था इसमें देखण का बता? ये खेत देखण आया ही कौन है? के मतलब? मतलब यो है कि मन्नै राहुल तै मिलणा है। देख रजनी, तेरी लाइफ में कोई और है, या चीज मन्नै मन मार के बर्दाश्त जरूर कर ली, लेकिन मेरे ऊपर इतना जुर्म तो ना करे अक मेरे आंख्यां के स्यामी तू किसी और तै मिलेगी। इसमें बर्दाश्त करने वाली कौन सी बात होगी, जब तेरे आगे मैंने सारी बात खोल दी थी अपनी, चाहे मैं तेरे सामने मिलूं, चाहे तेरे पीछे, बात तो एक ही हुई ना। और तन्नै कोई तकलीफ कोनी होनी चाहिए इस बारे में। राहुल। रजनी। के बात होगी? इस तै ना डरै। यो मेरा नाम नाम का पति है। इब मेरा जो कुछ भी है, तू ही है। और तन्नै ही प्यार करूँ हूँ मैं। रजनी, या बात तो ठीक सै, पर पागल है, मैं हमेशा तेरी थी और तेरी रहूंगी। इस तै डरण की जरूरत कोनी, क्योंकि यो सिर्फ मेरे ऊपर बोझ है। मेरी जिंदगी का साथ कदे भी कोनी दे सकता यो। अच्छा, एक बात बता मन्नै। हाँ। अपने घर का कद बात करेगा तू शादी? यार, वो तो मैं कर लूंगा। कद करेगा? मन्नै एक एक दिन भारी हो रहा है इनके घर में काटना। मैं कोनी रह सकती इसकी गेले। ठीक सै। के ठीक सै? चिंता ना कर, कर लूंगा मैं बात, कहण तो लाग रहा। मन्नै नी बेरा, मन्नै इतने दिन काट दिए ना, ये मेरे बस की बात कोनी। मन्नै अपनी गेल लेके चाल। ठीक रजनी, मैं कर लूंगा बात। अरे मैं जाऊँ। कित जा है? यार, वो एक दोस्त आ रहा है, उससे मिलना है। बावला हो रहा है के? मैं तेरे वास्ते टाइम निकाल के आई हूँ और तू मन्नै छोड़ के जा है? अरे छोड़ के ना जांदा, वो भी तो जरूरी है यार। इब तन्नै मेरे तै कही तो मैं तेरे तै मिलण आ गया ना। ठीक है चल, पर घर नै आ जाइए या फिर फोन कर लिए मेरे को। ओड़े? तो और के? तेरे तै मन्नै कह दिया ना, उस घर तै डरण की जरूरत कोनी। चल ठीक सै, आ जाऊंगा मैं। अर तू मेरे तरफ फोन कर लिए। ठीक है, ध्यान रखिए अपना। रजनी, आड़ै तक तो ठीक सै यार, कम तै कम घर नै तो ना बुलावै। अगर तेरै दिक्कत सै ना, तो तेरी माँ के आगे सारी बात रख दूंगी जाके मैं। न्यू के निपटी, सुणे सै के? हाँ। इनका निशानी कौन सा राखी, न्यू क्यों निपटी है खोर का में? जसा ने बेके कही थी वा, अणसारी है तो। तेरे पर डटा तो कोन गया, नाटू था, मैं इतने बखत तै बाहर ना बंधवावे, धूमर पड़न लाग रही है। न्यू के बेरा पाटा स्याणा, सारी हाण बांधा हाँ। होगी बीमारी भी आ। ये दिखा के ल्याणी पड़ेगी, का डॉक्टर ने बुलाओ। छोरे ने कह दे दिखा लिया होगा। केपी रे, ए केपी, उरै आ बेटा। और आवटी बना दे। हाँ माँ। हाँ, आवटी तो ले बना दूंगी, घर वाला काम तो मैं कर दूंगी। बस गां ने दिखा लिया, बीमार हो रही है। बाबू, तू ए दिखा ल्या ना। हाँ रे, तेरे बाबू ने कहंदी शर्म कोनी आवे तने? बड़ना भाई तो तने बेरा ड्यूटी पै जा है। हाँ, तेरे के हो रहा, दिखा लिया होगा तो। माँ, हो तो मेरा किमे कोन रहा, बस मेरा जी सा ना कर रहा और मन्ने और काम घणे सै। बाबू ने ये कह दो। कह दिए रे, इसका तो जी करा जी जागा यो। मन्ने न्यू बता, तेरा जी के मांगे बेटा, तेरा ब्याह दिया, ब्याह दिया, और ब्याह पाछे तू उदास क्यों रह सै? तन्ने लाग माँ, मैं तो ठीक सूं जमा। बहू आगी नहीं बे? छोड़ इन्हां बातां ने, बहू आगी तो बहू के न्यू कह सै तू हांसे बोले ना। अरे तो खिलिया खिलिया रहा करदा, हांसदा ए तो आंदा, हांसदा ए जांदा। अरे मुरझा मुरझा रहा बेटा, मेरा भी कोन बड़ा तेरे कान देख देख के। बात सौ मन्ने बता दे, माँ। काम की टेंशन सै माँ, और किमे बात कोनी। हाँ रे, इबी तो तेरा बाप जीवे सै, मैं जीऊँ सूं, बड्डा भाई सै, तन्ने बता क्या टेंशन सै बेटा? बता। होए जा माँ, के करूँ? क्या की सोच है, वा बता दे। के सोचा फिर काम के बारे में? लागूंगा बाबू किते न किते, वा बात सै, दो पेट हो गए, कमाणा तो पड़ेगा। हो। कमाण ने काम थोड़ा था, पराल का बिजनेस बढ़िया चलेगा, या कट्ठी करवा दिया कर, सानी कटवा के बेच दे। तेरा दिमाग तो किमे और कहे भाई, रील और घूमे बेटा तेरे मन में। तेरा बहम हो रहा माँ। बहम बेटा साची हो रहा, माँ सूं मैं तेरी, और तेरे दिल की जाणू भी सूं मैं। कदे राजी हो रहा तू, और जो भी छुपावा है ना माँ बापां के बता देगा ना, तो बढ़िया रहेगा बेटा, उसमें आधा दुख बंड्या करे सै। थारे तै छुपा के मैं कित जाऊंगा माँ? अच्छा, तू 5-10 हजार में के काढ लेगा यो? यो के बेरा कहती, यो न्यू सोचा है, बड्डा भाई नौकर लाग गया, और तू रह गया, और तू भी बहू ने सेती ले जा रे, न्यू आ उसके मन में तेरे। माँ, बहू ने गेल ले जाण खातर कोन ल्याया मैं, तेरी सेवा खातर ल्याया हूँ। वा आड़े रहेगी और थारे दोनों का ध्यान रखेगी। ठीक है, उदास तो रहण लग गया हो। इब दिमाग में आई थारे, अरे न्यू कदे गया था यो काम ना बताया पाछे छोड़ के? भाज भाज के करया करता काम तो सारे। ठीक सै, रोटी घाल दे, मैं दिखा के ल्याऊं, मैं दिखा के ल्याऊंगा गां ने। दिखा के ल्या, डॉक्टर ने उरे बोल लियो। धूमणी दे दे तू बोरी की। उगालन तो लगी थोड़ी सी। हैं? धूमणी दे दे फिर। धूमणी दे देंगे और के। तो आवटी बना इतने। बना दूं आवटी, मैं उरे धरया गुड़ बनाऊं सूं। या बात तो है। बाकी उसका देखा है तने, मोहित का? अरे नहीं, उस वाले मोहित का जो म्हारे गेल कॉलेज में पढ़या करता। हाँ, कितना एटीट्यूड आ रहा है उसमें। और गर्लफ्रेंड देख कितनी सुंदर लेके ढूंढी है उसने। या बात तो सै। बस तू तो खामखा मेरी तारीफ करे जा है। अच्छा राहुल, तन्ने मेरी याद कोनी आंदी? काट दे इब। मन्ने तो बहुत याद आवे है। के बात? तन्ने कहण लाग रहा हूँ रजनी मैं। के है? तो यार टाइम तो देख ले, सर्दियां में 11:30 हो रही है, कितनी लेट बजे है। तो सो जा पड़ के, तन्ने कौन नाटे है? मेरा जद जी करेगा जद सो जागी मैं। अरे तो तू तो सो जागी, नू देख ले, मैं भी तो डिस्टर्ब होण लाग रहा हूँ, मन्ने कोनी नींद आवे नू। तो डिस्टर्ब हो रहा तो बाहर जाके सो जा। रजनी, तू इस परिवार में रहवे है, तेरे साथ साथ मन्ने वो भी देखना पड़े है। हर रोज बाहर सोऊंगा तो घर आला का पहले शक हो रहा है। कितनी झूठ बोलण लाग रहा हूँ मैं तेरे खातर। तो तू कहना क्या चाहे? मैं नू ए कहना चाहूँ हूँ, देख, जिस तरह मैं कॉम्प्रोमाइज करण लाग रहा हूँ, तो थोड़ा बहुत कॉम्प्रोमाइज तन्ने भी करना पड़ेगा। मेरे बस की बात कोनी कॉम्प्रोमाइज करना, ठीक है? मेरा जद जी करेगा जद बात करूंगी, जद जी करेगा जद बाहर जाऊंगी, जद जी करेगा जद घर में रहूंगी। तो मेरी भी बात कान खोल के सुन रजनी, मैं तेरा दबेल कोनी, ठीक सै? तेरे खातर मैं इतना सहन करण लाग रहा हूँ, या भी बहुत बड़ी बात सै। यार, कम तै कम नू तो देख ले, अक सामी वाला इंसान कहना के चाहवे है। रिश्ता तन्ने चलाना उसके गेल चला, मैं नाटू थोड़ी हूँ, लेकिन कोई लिमिट भी तो होंदी होगी एक चीज की। जल्दी से अगले ने बोल ले, आड़े तै तन्ने ले जाएगा, ताकि मैं भी आगे सोचूं। मन्ने भी तो यो परिवार संभालना है, तेरे जाए पाछे किस तरह हैंडल करूंगा, यो सोच सोच के मैं दिन रात परेशान रहण लग गया। तन्ने तो सिर्फ तेरी तेरी दिखे है। लेकिन मन्ने मेरी माँ, मेरा बाप, मेरा भाई, भाभी, सब किमे देखना पड़ै है। इंसान ने इतना मतलबी नहीं होणा चाहिए रजनी, कदे। ठीक सै, ज्यादा ज्ञान ना देवै। सो जा पड़ के, कोनी करूँ मैं बात। सो जा पड़ के आराम तै। ठीक है राहुल, मैं फेर करूँगी तेरे तै बात। बेरा ना रजनी, धोखा तू मन्ने देण लाग रही है, खुद ने या अपणा परिवार ने, पर जो भी तू करण लाग रही है ना, सच में गलत होण लाग रहा है, बहुत ज्यादा गलत। रजनी, ए रजनी। हाँ जीजी। मैं न्यू कहूँ थी, वा तन्ने चाह पी थी, अर पी के नै कम से कम पाणी तो गेर देंदी वे सूखे पड़े बर्तन। तो के हो गया? मन्ने कोई न्यारा काम करा है के? थम सारे के सारे यही काम करो हो, जड़ै चाय पियो हो, ओड़ै गिलास गेर दो। कद देख लिए तन्ने म्हारे जूठे बर्तन? गैल गैल मांजू मैं सारे बर्तन। तो मांजे तो इसने भी मांज ले, या तेरे हाथ घिस जागे। मतलब तेरे जूठे भी मैं ही मांजू? तेरे तै बड्डी हूँ मैं, तेरा फर्ज बणै काम करण का, फिर भी मैं कर दूँ चुपचाप। देख, मन्ने लेक्चर तो दिया ना कर फालतू, ठीक? मेरा मूड पहले ही खराब रहे है। जे काम करना है तो कर ले, नहीं करना तो बाहर मार बगा के डोबरे। फिर तू ब्याह के क्या खातर आई थी? तेरा तो रोज ये दिमाग खराब रहे है। फिर रोळा मचा रख्या है। देख ले, फालतू का सिर पर चढ़न लाग रही है। देख। मैं अपने आदमी की नहीं सुनती, इसकी तो क्या सुनूंगी। इसका बोलण का तरीका देख ले, एक तो चाय पी के सूखे बर्तन छोड़ आई। तेरा आदमी भगवान सै के सब किमे, और घर में कोई कोनी, तेरे तै बड़ी है या, कायदा सोच। तो बड्डी है के, धोक मारूं इसकी बिठा के मैं? तेरी मारांगे धोक। मन्ने तो कह्या कोनी, मारे धोक मारो तम। वो तेरे में इसा गुण भी कोनी, सारा काम करे या। और तेरे जूठे बर्तन या मांजदी सुथरी लागेगी? हाँ, यही तो बात सै ना माँ, गुलाम तो तू इसे की बणी हांडै है। बेरा नी के घोल के प्या राख्या इसने तेरे ती। माँ बाप गुलाम कोनी होया करे, अपने बेटे। तू प्या दे घोल के, तेरे पे प्या जाता हो तो। ना, ना, मैं तो इसी हूँ, जो भी है ना मेरे मुंह पे है, अंदर कुछ कोनी राखती। तू जिसी मुंह की भैड़ी, इसी मन की भैड़ी। हाँ, ठीक सै फिर। ठीक है, काम करया करे, ऊँ खाण ने कोनी आवैगा यो। कोनी होंदा मेरे पे काम, बता के कर लोगे तुम। तो एक आधी बांदी ले आवा, तेरे बाप ने कह रे। तो ले आओ। तो अपणा घर में बैठ जाती क्या? मैं क्यों लाऊं? घर का काम थारा पीटना तमने, बांदी मैं अपने पीछे तै लेके आऊं। तो तेरा काम हम क्यों कर देंगे? तेरे में के शर्म आवै सी? मेरे पे जितना काम हो ना, मैं उतना काम करूँ हूँ। फालतू मेरे पे लेक्चरर बनने की जरूरत कोनी। अरे लेक्चरर ने तो जाण दे तू। अरे एक थप्पड़ की सै, मेरे दिया माँ की तो। अच्छा, ये हाथ लगावेगी? हाथ लगावेगी के? हाथ के बाद तेरे खूसड़े भी ला दूंगी, कद राजी हो रही हो ए तू? माँ। मैं तो कह रही हूँ, नीचे टिक जा, ठीक है? अर नहीं एक फोन करूंगी अपने बापू पे, अब थाने में पड़े पाओगे तम। अच्छा, ये सीखी सै कि मैं सुथरे संस्कार ले और घर बसाणा सीख। मैंने घरे बसा रखा था, इब तक भाजगी मैं किते, लेकिन थारे शर्म कोनी आंदी, तम टिकण कोनी देंदी बहुआ आए ने। 2 दिन कोनी होए, तन्ने घर बसा दिया, तो हम तो बावली बुझाना हूँ, कुड़िया पुर चुक दे। माँ, तन्ने घर बसा दिया। इसके गेला माथा मारे सै। घर बसाना। हाँ, इसके गेला मार माथा। या देख देवी, कलेश करवा के अपना आपने के बन रही है। के माँ का आगे के बोल्या करे, तो तू के माथा मारे तेरे गेला? मैं तो कह रही, कलेश करवा के अपना आपने देवी समझ रही है के? तड़की तड़क। तै बन जा देवी। दो गिलास तेरे पहला मांजे जाते वे। डट बेटी, तू फिर भी स्याणी समझ। ओ, स्याणी। ये तो तू छोटी सै, तू मन्ने इसते प्यारी लागे सै, समझ गई ना? और अपने अगर प्यारी लागदी ना माँ, तो तू इसकी सह दी ना लेंदी। दो गिलास में किते इसके हाथ ना टूट गए थे। मेरी सुन बेटी, मैं हूँ सच्चाई का साथ देने वाली। तू न्यू बता, तेरी जूठी कासन मैं मांजूंगी, तो तन्ने पाप कोनी लगेगा? और या तेरी जिठानी है। और जो मैं थारे जूठे बासण लागू हूँ, मांजू हूँ, तो मेरा पाप कोनी लगे? अच्छा, तो तेरे कुर्ते धोऊं फिर? मंगर बसलू तेरे। मन्ने तो कह्या कोनी मेरे कुर्ते धो या ना धो। तड़के तड़क मेरा दिमाग खराब तो करया ना करो। क्यों चली जा रही हो? मैं मेरे हाथ सारे काम तो कोनी मेरे पे, ठीक है? अच्छा। मेरी सुन, अपना लोग पे करवाया कर और अपना और तेरा खुद करेगी आज के बाद। हाँ, तो कर लूंगी मैं, जा। मैं ना करूँ, अपना काम कर। काम। समझ गई? दो रोटी बना के दे दे, उसमें तू एहसान तोड़ रही है के? हाँ, तो तू बना ले, इतना लोग की बना लूंगी भी। तो बना लूंगी, मेरा हाथ टूट कोनी जाए। जा, भीतर मर ले। भीतर मर ले, मन्ने रुक्का मारने की जरूरत कोनी, तड़के तड़क दिमाग खराब करने की। टेलीफोन करे दे तो खाना बने, आ जा मैडम, खा ले। टेबल ला दे इधर सुथरा। नर बाहर करेगी। मन्ने पहली दिक्कत यार, झूठा बात खानी। ये मेरा फोन ऊपर क्यां तै लेके आया तू उठा के? शायद तेरी याददाश्त कमजोर है रजनी, ना मन्ने तेरे में इंटरेस्ट ना तेरे फोन में। तू खुद आड़े छोड़ के गई थी, मन्ने तो बस संभाला है, अगर नीचे जांदा ले जाऊंगा साथ में। यो तो दिखण लाग रहा है तेरे घर के बोलां तै भी कि तमने कितना इंटरेस्ट है किस में और किस में नहीं, ठीक है? जे इतनी दुर्गति करनी थी तो मन्ने मेरे घर क्यां तै छोड़ आंदा तू? म्हारा भी इज्जत सै, उस इज्जत का कारण डरण लाग रहा हूँ। जिबे तेरी प्रत्येक बात हमेशा बर्दाश्त करी है और चुप रहा। बकवास करने की अलग डिग्री कर रखी है तुमने। सही बात है। हेलो। हाँ रजनी। कित है तू? मैं गाम में था। तो गाम में था तो मन्ने लेण आ जा उरे। लेण आ जाऊं, के बात होगी? अरे मन्ने कोनी रहना इनके घर में। जितना मैंने जुल्म बर्दाश्त करना था ना, मैंने कर लिया, इब मेरे बस की बात कोनी। तो के बात होगी सी? बात किम्मे कोनी होई राहुल, मन्ने लेण आ जा, ठीक है? मेरे पै कोनी रहा जा तेरे बिना, और बहुत दिन काट लिए मन्ने इब। मेरी बात सुन, घरां तो मैं आऊं कोनी, बाहर मिल लिए किते, ठीक है? घर नै के दिक्कत सै? घर नै आ जा, फिर मेरे तै मिल के चला जाइए, मन्ने लेकर जा अपने गेल। ना, मैं समझा कर तू, तेरे तक बता दी बस। तो ठीक सै, नू बता इब बाहर कित मिलेगा तू मन्ने? मैं सारा सामान पैक करके इब आई, मन्ने मेरे मकान के पीछे मिल लिए। अरे तू पागल है के? सामान क्यों पैक करके ले आवे है? पहला बात करांगे आपां। बात के करनी है? गेल कोनी लेके जा के तू? अरे तो पहला आपां बात करांगे यार, तेरे तै कहण तो लाग रहा मैं, समझा कर तू। ठीक सै, तो मन्ने जल्दी मिल। ठीक है, आऊं हूँ। आज मेरा तेरे घर तै पीछा छूट जागा। मन्ने बहुत दिन बर्दाश्त कर लिया तुझे, इब मेरे बस की बात कोनी, न्यू मैं बताण लाग रही, किमे फांसी फूसी खा के मरूंगी मैं। यो कलंक भी क्यों ला हमारे माथे? तन्ने जाणा है तो तू चली जा, तन्ने रोके कौन है? जो इंसान किसी का राहुल, चल इब। मैं आ गई अपना घर बार छोड़ कर सब किमे। अरे तो फिर नू कित चालेगी तू? कित चालती? तेरे घर चालूंगी और कोर्ट मैरिज करेंगे, दोनों साथ में रहेंगे इब। देख रजनी, नू कोनी हो सकता। क्यों नहीं हो सकता? मेरे घर क्यां ने मेरा रिश्ता कर दिया। रिश्ता कर दिया? हाँ। और मेरे तै तूने बताई भी कोनी। मजाक करण लाग रहा तू, मन्ने बेरा है, तू प्यार मेरे तै करे है, है ना? देख रजनी, जो बात सै वा मन्ने तेरे तै बता दी है। ब्याह तन्ने भी करया है और ब्याह मैं भी करूंगा। तो मन्ने ब्याह बेशक करया हो राहुल, पर मैं तेरी हूँ। उसकी गेल मैंने ऐसा कोई रिश्ता कोनी बनाया अपना जो पति पत्नी के बीच में होवे है। रजनी, के सबूत है? सै कोई सबूत है? मेरे पे तो सबूत मांगेगा तू, यकीन कोनी? देख रजनी, इन बातां नै उरे भूल जा, अक तेरा मेरा किमे था। क्यों भूल जाऊं? मन्ने तेरे वजह तै अपने घर वालों तै लेके उसके घर वालों तक सबका दिल दुखाया। और तू आज मेरे तै या बात कहण लाग रहा है। तो फिर के बात होगी? तो मन्ने कोनी करे तेरे खातर किमे? के कर दिया? बारी तो इब आई थी करने की, इब्बे तू मेरा साथ छोड़ के जा है। जब मैं पहला कह्या करता तेरे तै, अक मन्ने तेरे तै ब्याह करना है, लेकिन जब तन्ने भी ब्याह करया ना, तो इब तू नू बता, मैं मेरे घर क्यां तै के जवाब देऊंगा? उन बातां नै छोड़ दे राहुल, अर इब चाल अपनी जिंदगी की नई शुरुआत करेंगे। के शुरुआत करेगी? शुरुआत तो तन्ने तेरी जिंदगी की कर राखी है, शुरुआत तो इब मन्ने करनी है, समझ गई? पागल राहुल है। यो के कर दिया मैंने? माँ। रजनी। हैं? बात है? तो रो क्यों? क्या हो गया बेटा? क्या हो गया? बात बता बेटा। बात या है माँ कि मैंने अपने ही हाथां तै अपना घर उजाड़ लिया। के कह है तू? मैंने अपने रिश्ते की सच्चाई खेपी तै सारी बता दी थी कि राहुल का अर मेरा रिश्ता था। के कर दिया तन्ने यो? खुद नै अपना घर उजाड़ लिया होगा, हैं? मन्ने के बेरा था कि राहुल के धोरै जाण तै वो मन्ने एक्सेप्ट कोनी करने का, मन्ने छोड़ देगा। मन्ने उस राहुल के वजह तै उस भगवान का दिल दुखाया जिसका मुझे नहीं दुखाना चाहिए था। तो या बात तेरे पहले समझ में कोनी आती के? ये कर दिया। संस्कार दिए थे के? इब के मुंह दिखावांगे हम उनने? के कहांगे? बाबू, किमे मुंह कोनी दिखाणा, अर किमे किसे तै कुछ कोनी कहणा। मेरे अंदर तो इतनी हिम्मत है कोनी कि मैं उनके घर जाकर उनका सामना करूं। इतना ओड कांड कर दिया, इब भी तू आस करै उसके बताण की? ना जाऊं बाबू मैं उनके घर नै। मैं थारे तै कहूं या बात हाथ जोड़ के कि उन पै फोन करके उन्हें उरै बुला लो, ताकि मैं उन पै तै माफी मांग सकूं और तलाक ले सकूं। फोन करो एक बार आप बेटे उधर, कह दो एक बार घर आ जाएंगे। हेलो, राम राम जी। केपी, के कहो था, फोन करके बुलाया था? अरे मेरे आले सुसरा का फोन आया है। अच्छा। वो न्यू कह तावले घर आओ एक बार, बेरा ना के बात होगी। फिर चल पड़ांगे, कोई घबराण की बात कोनी, हो तो राजी खुशी। इब यार वो तो उड़ै जाइए बेरा पाटैगा, इब मन्नै के बेरा, मेरे धोरै तो अचानक फोन करया, मेरे तो जिब का टेंशन सी हो रही है, अर घरां भी ना बताई। तो नौकर टेंशन ना लेवै, ठीक सै, आराम तै चल पड़ांगे, घणी दूर कोनी, गाड़ी ले चलांगे। गाड़ी तो ले चलांगे, तेरी भाभी भी जा रही है, वा भी कोनी, आप ही दोनों नै चालना पड़ेगा। फिर मैं कोड बर नाटूं हूँ, तेरे तै आज नाटूं या पहली कदे नाट्या हूँ तो बता। चलो ठीक सै, एक काम कर ले, तू जाके फिर नहा आ, इतने मैं भी यो सानी सपानी आला कर ल्यूं, फिर नहा के चाल पड़ां। अरे सानी सपानी तो घर के कर लेंगे यार, अगले नै इतना तकाजा तै बुला रख्या ना, तो तू नहा धो ले सर्दी सी। अरे वा गां बीमार चाल रही सै, वा फिर इब जै चरा पर आके जब भीतर नहीं बांधी ना, तो दिक्कत हो जाएगी, उसके टिक्के लाग गए हैं। ठीक है, तकाजा कर ले तो मैं यो यार, मैं पन्ना नै बुला ल्याऊं गाड़ी लेके। हाँ, ले आइए आंदा। ठीक सै, ठीक। घरां जिक्रा ना करिए किसे आगे। आहो। इब हाथ जोड़न लाग री, या बात पहली भी बता दियो रे, तमने मेरा भाई की जिंदगी खराब कर दी। रुक जा संदीप, जो किस्मत में था ना भाई, वो हो गया। इनमें इनकी किम्मे गलती कोनी जी। बेटा, मेरी बेटी कानी तै मैं गलती मानूं हूँ, और जो कुछ भी थारे बीच में हो गया ना, किसे आगे बताइए ना। मैं सिर्फ एक ए बात कहूँ आप तई, तुम दोनों तलाक ले लो। ना जी, मैं इसने तलाक नहीं दे सकता। किसी बात करण लाग रहा केपी यार? जब इसका बाप कह रहा तलाक दे दे, तो तलाक दे दे। पैंडा छुटा यार, नई जिंदगी की शुरुआत करे। न्यू कितने के दिन भुगतेगा? अरे तन्ने पहली कोनी बताई या बात, ये मुंह माथा फूकण लाग रहा। संदीप, या दो घरां की इज्जत सै। एक चीज बता यार मन्नै तू, वो इसने छोड़ के चल्या गया अर मैं भी इसने न्यूए धोखा दे दूंगा, तो उसमें अर मेरे में फर्क के रह जाएगा रे? तेरे ती धोखा कोनी दिया इसने, जिसी या करे उसी तू कर दे। ना, गलत हो जाएगा फिर यो। एक चीज तो है, मन्नै अग्नि नै साक्षी मान के इसके गेल सात फेरे लिए थे, इस ती वचन दिए थे, अक जिंदगी भर इसका साथ निभाऊंगा। धोखा तो इसने दिया था, वो इसका आगा आ गया। लेकिन नहीं। बेटी, ये हो संस्कार। मांग ले माफी भी। माफ कर दो मन्नै। मत जोड़ हाथ, कोई बात ना। तन्नै तेरी गलती का एहसास है, वो ही बड़ी बात सै बस। लेकिन एक चीज हमेशा याद राखिए, रिश्ते हमेशा विश्वास पर चाल्या करें। अगर तन्नै इब भी कुछ भी कदम उठाणा हो ना, तो उठा सकै है। तन्नै जाणा है, तू जा सकै है। अगर मेरी बन के रहना है ना, तो फिर मेरी ही बन के रहिए। मैं वादा करूँ हूँ थारे ते कि आज के बाद कोई शिकायत का मौका कोनी देने की। मंदिर में रखे हुए भगवान की तो सब पूजा करे हैं, लेकिन उसके दर्शन किसे किसे नै होया करे। आज मन्नै मेरे भगवान के दर्शन हुए हैं और मैं कदे भी इन्हें धोखा कोनी दूं। माफ कर दो। भगवान कोनी मैं, तेरे की ढाल आम इंसान हूँ। बस इज्जत तै डरया करदा, इस खातर चुप था। मखा जो तेरी खुशी है, वा मेरी खुशी है। अर एक चीज का ध्यान राखिए, इस बात का घर नै जिक्र भी ना करिए। जो तेरा पास्ट था ना, वो अपना कदे प्रेजेंट में नहीं आना चाहिए। कोई बात ना जी, जो इस पर गलती हुई है, वा मैं भूलण नै तैयार सूं, लेकिन राखूंगा अपनी गेल इसने।